फुलजी ऐं भरपासे जे ॻोठनि में मख ऐं मच्छरनि रहवासियुनि जो जीअण जंजाल करे छॾियो। गेस्ट्रो मलेरिया बेकाबू। फुलजी स्टेशन मख ऐं मच्छरनि जो आज़ार घटिजी न सघियो आहे। रहवासी ख़ारिश ऐं गेस्ट्रो मलेरिया में मुब्तला थियण लॻा। सिहत खातो अघूर निंड सुतल। स्प्रे बि न थी सघियो। मासूम तोड़े वॾा ख़तरनाक बीमारियुनि जे वर चढ़ी विया। रहवासियुनि दाहींदे चयो त बरसाति ऐं ॿोॾि सबबि ख़तरनाक बीमारियुनि जे करे ख़ौफ़ वारी सूरत-हाल पैदा थी रही आहे। गेस्ट्रो ऐं मलेरिया ख़ारिश जे करे इंसानी अमवात में मुसलसल इज़ाफ़ो थी रहियो आहे। जिथे सिर्फ़ सोशल वर्कर मेडिकल कैंप लॻाईंदे नज़र अचनि था, दादू जी ज़िम्मेवार इंतज़ामिया जो एहसास मरी चुको आहे, जेको किथे बि मेडिकल कैंप वग़ैरह लॻल नज़र नथा अचनि।